हाँ 1980 में एक कंठी साहब के दुकान इजे रहे इजे व्यास जी से भेंट भई। आओ घरी कामता ठाकुर वहां के जो चाचा चाचा कहा तलन तन जियत हलन। व्यास जी के कहनी जे व्यास जी रुआ के एगो भोजपुरी के हम पद दी। व्यास जी कहनी जे कैसन पद हम चली द्वार पर अब लेके आई नहीं एक लाइन खाली कहनी व्यास जी भोजपुरी बोले वाला जी हजूरी ना करे। अब व्यास जी जौन बड़े तौन बैठल रहे चौकी पर खड़ा हो गई जरे हम कहीं जतने ना एक बनवला बनी पूरा अपन गीत है एक अगर ई त बथेला रे के बतल मैं अपन है सुनावनी व्यास जी वो प्रसन्न कर जरा के महाराज जी लिख दी। आज लिखाला के बाद जो है एक हफ्ता के बाद परानपुर में गवरई होके खड़ा है जादव लोग के यहाँ प्रोग्राम रहे। अब व्यास जी कहले जो उजा गवनई हुई हमारा गाँव के लोग गरी गवरई रहे कथी वो सावन के महीना में पाक पानी के थी बाँ छोड़ के उजा गईल आ वही घड़ी व्यास जी हमार प्रशंसा कर दियनी जे चाचा कमता ठाकुर के देखो ई गाना लिखे वाला महाराज जी रियाजीपुर के वे बैठल बानी हमारा के एगो पटिहाट लगवाई ऊपर बिछौना बिछौना। अब वही गरीब व्यास जी जौन हमार प्रशंसा कईनी जे हम वही दिन से व्यास जी के आपन हो गई कहीं जे अब जौन भोजपुरी खातिर करो आ जमन भी अब करब है भाषा खातिर या वो भाषा के कर्णधार जौन बड़े गायत्री ठाकुर खातिर तब से यह निमाहावत रही गई आ वह निमही गई अंत तक ओकरा बाद ना कोनो व्यास लोग से संपर्क कैनी ना देवे के इच्छा जागृत भइल ना के मांगत दिहनी वही पर रह गई सूर्य सोम तक रही हो गई पाछे।